जय सतनाम संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज हमन हा डोली लेके आजा पिक्चर देखे बर जात हन मौर्या टॉकीज में, जो कि सुपेला के पास स्थित हे। बहुत बढ़िया मूवी अइसे कहात रहिस संगवारी हो, तो देखे के इच्छा होइस हे। तो संगवारी हो, अब हमन हा चंद्रमौर्या टॉकीज पहुंच गेन। आज 26 जनवरी संगवारी हो, आज के दिन हमर संविधान हा लागू होइस हे। हमन ले गर्व के बात हे संगवारी हो। तो आज छुट्टी हे, त हमन हा घूमे ला हन। देखत हव संगवारी हो, आज फिल्म के लिए कितना भीड़ हे। डोली लेके आजा के लिए बहुत भीड़ हे संगवारी हो, आप मन देख सकत हव। एकर फिल्म के क्रेज बहुत बढ़िया लगत हे। तो चलो देखथन संगवारी हो, का हाल चाल हे। ये मोर मितान यूट्यूब वाला चैनल वाला हरे। तो संगवारी हो, देख सकत हो कितना भीड़ हे, कितना भीड़ हे। आज संडे भी हरे और 26 जनवरी भी हरे, तेकर वजह से आदमी मन आज बहुत देखत हे। फिल्म कितना क्रेज लगत संगवारी हो, देखा लंबा लंबा लाइन हे। डोली लेके आजा, अच्छा रिस्पॉन्स मिलत हे तइसे लगत संगवारी हो। तो चलो देखथन कइसे पिक्चर हा। संगवारी हो, हमन हा आज डोली लेके देखे बर आ। डोली लेके आजा देखे बर आ हमन हा चंद्रमौर्या टॉकीज में। संगवारी हो, हमन हा डोली लेके आजा पिक्चर देख के आ गे हन। संगवारी हो, मैं हा ये पिक्चर के रिव्यू करना चाहत हव। संगवारी हो, मैं हा ये पिक्चर ला 10 में से 10 मार्क्स दूं संगवारी हो। काबर, ये हमर सगा बनाए हे संगवारी हो, हमर सगा के डायरेक्टर और प्रोड्यूसर मन हा बनाए हे संगवारी हो। ये मन ला कम से कम आगे बढ़े के एक मौका मिलना चाहिए संगवारी हो। और सबसे अच्छा बात ये है संगवारी हो, इनका मन के उद्देश्य हमर बाबा जी के नाम से एक हॉस्पिटल बनाना चाहत संगवारी हो। कितना पुण्य के बात है संगवारी हो। एकरे वजह से मैं हा देखे ल गे रहेंव संगवारी हो कि चल कम से कम मोरो कुछ इन्वेस्ट हो जाही बाबा जी के जो हॉस्पिटल बनही ओमा मोरो कुछ इन्वेस्ट हो जाही। ऐसे करके मैं और हमर पूरा फैमिली मन हा देखे ल गे रहेन संगवारी हो। तो हमर पिक्चर अच्छा लगिस संगवारी हो, लेकिन एकर सबसे अच्छा उद्देश्य तो बाबा जी के नाम से हॉस्पिटल बनाना है। वो सबसे अच्छा चीज है कि ये मन के अच्छा पवित्र सोच रखे है, ताकि जन जन के कल्याण हो सके, हर आदमी अपन इलाज करा सके। और इनका मन के कहना भी है कि कम से कम लागत में इलाज होही वहाँ पे। तो इतना गर्व के बात है संगवारी हो, पहली बार तो ऐसे कुछ हो है कि हमर समाज के मन इतना करे के सोचिस हे कि अच्छा बात है संगवारी हो। त आप सब मन से कहना चाहत हूँ संगवारी हो कि ये पिक्चर ला सपोर्ट करो संगवारी हो, और ये अच्छा रही कि ये पिक्चर और अच्छा से अच्छा कमाई करे, ताकि जो इनका लक्ष्य है पूरा हो सके, जल्दी जल्दी पूरा हो सके संगवारी हो। जय सतनाम, जय सतनाम, जय सतनाम। धन्यवाद।